औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों 23 मार्च एक अज़ीम ॾींहुं, जंहिं ॾींहुं सिंध असेंबली RSS जे उन नज़रिए ऐं उन ग़ुलामी खे टोड़े आज़ादी जो होको लॻाए ऐं उहो नारो बुलंद कयो ऐं पाकिस्तान जी ठहराव जी उहा करारदाद मंज़ूर करे ऐं हिन अज़ीम मक़सद खे अॻिते वधाइण जे लाइ जेका पेशरफ़्त कई, उन्हनि वक़्त जी उन सिंध असेंबली खे आऊं सलाम पेश कंदुसि। ऐं दोस्तो, असांजी हिन क़ौम हमेशह न कॾहिं कंहिंजी ग़ुलामी बर्दाश्त कई आहे ऐं न कॾहिं कंहिंजी ग़ुलामी क़बूल कंदी। दोस्तो, पर अफ़सोस आहे जो 70-72 सालनि खां 75 सालनि खां असां ते बैरूनी क़ुवतनि जहिड़े हालातनि ऐं असांखे उन ज़हनी ग़ुलामी में ऐं उन ज़ातियात ऐं पंजाब जी जेका मफ़ादनि में विकोड़े ऐं हिकु अहिड़े गहरे खूह में ॿोड़े छॾियो आहे ऐं उतां निकिरणु इंतिहाई हिकु वॾो चैलेंज आहे। पर दोस्तो, असांजी हिन क़ौम केतिरनि ई अहिड़नि चैलेंजनि जा सामना कया आहिनि ऐं इंशाअल्लाह असीं उन खां ॿाहिरि निकिरी ऐं हिकु अज़ीम क़ौम थी ॾेखारींदासीं। दोस्तो, हिन अज़ीम 23 मार्च जे मौक़े ते अवां सभिनी दोस्तनि खे हिकिड़ो मैसेज ॾींदुसि। दोस्तो, हिन खे वधि खां वधि शेयर करियो, हिन मैसेज खे वधि खां वधि शेयर करियो। दोस्तो, हीउ वक़्तु आहे असांखे इन ज़ाती मफ़ादनि जे उन सोचनि मज़ा ॿाहिरि निकिरी ऐं हिकु मुस्बत ऐं आला क़िस्म जी सोच रखी वो बच्चे जो हमारे छोटे बच्चे हैं और अभी वो बच्चे जो इंशाअल्लाह जिनको ये जन्म देंगे, जो हमारे पोटेंशियल पे अॻिते वधणु इंतिहाई ज़रूरी आहे पंहिंजे नसुलनि जे लाइ, पंहिंजे हिन वतन अज़ीज़ खे जेको आहे सो उन ग़ुलामी खां ॿाहिरि कढण जो। दोस्तो, बैरूनी क़ुवतनि जूं जेके साज़िशूं हमेशह असांजे मथे मुसलत रहियूं आहिनि, अॼु उहा घड़ी आहे। हिन वक़्तु हिकु अज़ीम लीडर जंहिं अक़वाम मुतहिदा में दो टोक जो जेको नज़रियो पेश करे ऐं पूरी दुनिया खे जेको आहे सो इहो बावर करायो त असीं हिकु अज़ीम क़ौम आहियूं ऐं असां कॾहिं कंहिंजी ग़ुलामी न बर्दाश्त कई आहे ऐं न कंदासीं। दोस्तो, असीं उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे ॼाणूं ॿुझूं था, पर वक़्तु अची वियो आहे त पंहिंजी ज़ातियात ऐं पंजाब जी जेका जंग हिते हली रही आहे, उन मंझि जेको आहे सो हिकु अहम रोल अदा करण जो ऐं अॻिते वधण जो। असांजे वॾड़नि जेके 1940 खां 1947-48 ताईं जेके क़ुर्बानियूं ॾिनियूं, पंहिंजी जान ऐं माल खे हिकिड़े पासे फिटो करे हुननि जेका आहे सा RSS ऐं उन वक़्त जे हाकमनि खे पोइते रखी ऐं अॻिते वधण जो हिकु नज़रियो जेको ॾिनो आहे, उन ते अॻिते वधण जे लाइ असांखे उहा सोच रखी पाण खे ऐं पंहिंजे वतन अज़ीज़ ऐं पंहिंजे ईंदड़ नसलनि खे तहफ़ुज़ ॾियण जे लाइ असांखे उन गहरे खूह मां ॿाहिरि निकिरणो पवंदो ऐं हिकु आला ऐं हिकु अज़ीम सोच ॾे अची पंहिंजे नसुलनि खे हमेशह जे लाइ तहफ़ुज़ ॾेई ऐं हिकु आला क़िस्म जो माशरो ऐं आला क़िस्म जो निज़ाम क़ाइमु करे अॻिते वधण जो जेके आहिनि कोशिशूं करणियूं पवंदियूं। दोस्तो, अचो त सभु जेको आहे सो उन ई सोच ऐं उन ज़हन ॾांहुं अॻिते वधूं। दोस्तो, हीउ मौक़ो आहे, हिन मौक़े ते जेकॾहिं असां उहा सोच ऐं उहा ज़हन न हलायो त असीं हमेशह जे लाइ उन्हनि क़ौमनि जा फना थी ख़तमु थी वेंदासीं। एॾा दुनिया जे हिन तख़्ते ते
केतिरियूं अहिड़ियूं क़ौमूं आहिनि जेके उन ग़ुलामी ऐं उन ज़ंजीरनि में जकड़ियल आहिनि। असीं बि उन तरफ़ वञी रहिया आहियूं। दोस्तो, उन्हनि बैरूनी क़ुवतनि जा ऐं उन्हनि आकान जा जेके आहिनि फ़रमान आहिनि, उन्हनि खे असांखे फिटो करिणो पवंदो ऐं पंहिंजी हिकु अज़ीम सोच ॾांहुं अची पंहिंजी क़ौम खे अॻिते वधाइणु जेका असांजो ज़ाती हिकिड़ो फ़र्ज़ु आहे ऐं उन फ़र्ज़ ते असांखे गामज़न थियणो पवंदो। दोस्तो, इहो ई मैसेज आहे मुंहिंजो ऐं अवां दोस्तनि खे इहो ई रिक्वेस्ट कंदुसि त वीडियो खे वधि खां वधि शेयर करियो ऐं अॻिते वधायो। दोस्तो, इहो ई मुंहिंजो मैसेज आहे।